भगवान बड़ी फुर्सत से तुहरा के बनौले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तुहरा के बनौले बाड़े। हमरे खातिर तुहरा के दुनिया में भेजवले बाड़े। हमरे खातिर तुहरा के दुनिया में भेजवले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तुहरा के बनौले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तुहरा के बनौले बाड़े। कि जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े। सावर न गोर बाड़े हो। सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े। सावर न गोर बाड़े हो। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़े। सबसे बेजोड़ बाड़ी हो। सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी। सबसे बेजोड़ बाड़ी हो। बड़ा नीक लागेला कलम जी के बोलिया। जब से ले आइल बाड़े अपन घर डोलिया। बड़ा नीक लागेला कलम जी के बोलिया। जब से ले आइल बाड़े अपन घर डोलिया। अपन के हमरा जिंदगी अपन के हमरा जिंदगी में आइल जोर बाड़े। सावर न गोर बाड़े हो। अपन के हमरा जिंदगी में आइल जोर। देखिए लेकिन ये जो लड़कियां कहती है जब झगड़ा हो जाला कि बन के हमरा जिंदगी में आइल बेवकूफ बाड़े। सफा बकलोल बाड़े हो। अपन के हमरा जिंदगी में आइल बाड़े। सफा बकलोल। भैया अब देखिए अभी ये लास्ट खत्म कर जाओ लेकिन दुल्हा के गरिया के गरिया हम चेतावनी देता मंच पर खड़ा होके। अच्छा दान दहेज निकले से मुंह लटकल बा। बबुआ दानो दहेज करे खातिर कर्म करे के पड़ेला। अच्छा ये ठीक बा। ये बताइए लड़का के तरफ से माई बहन आई बालो आई बालो कि ना? कहाँ बालो? कहाँ पीछे एगो बुचिया तो कभी से वही में लागल बिया। ज्यादा हमार देखला हमर नाम हेमा पांडे है। जितना बुचियन के शादी हो कोनो दिक्कत हो तो हमरा इंस्टाग्राम पे हेमा पांडे 19 से आईडी बा मैसेज करी हलो। तब राजू भैया से हम बात करवाई कि काहे भैया ऐसा जगह काहे बिया कइला। ठीक बा हमरा तनी के हाय बबुआ तो एकदम हंसते बा एकदम बढ़िया बहुत बढ़िया। देखी कि हाँ भाई खुशी बा परिवार घर लेके जाता था। चलिए देखिए यही में बा।